सुनीता, मन्ने बता दे न बेबे, ले मैं भी कर लूंगी। बेबे, मैं तो अपना आप कर लूंगी। तने या ही गलती कर दी, तू मेरे गैल आगी। तने बेरा है, अगर माँ ने बेरा लाग्या ना तो 70 भाषण सुनावेगी मेरे ती। भाषण क्यों सुनावेगी? माँ ने तो राजी हो होणा चाहिए अक बहू घेर में आई है, किमे काम सीखेगी। अर यो तो है, काम तो सीखणा पड़ेगा, घर का करूँ, घेर का भी करना पड़ेगा। तू ना करती दोनों जगह का। बेबे, काम सीखण का भतेरा टाइम पड़्या है। और रही बात मेरी, तो मैं आई ना जब तो कोई बहू थोड़ी थी इस घर में, मन्ने काम करना पड़्या करदा। तेरे आगे तो मैं हूँ इब, और ऊँ भी माँ ने पसंद कोना तू बाहर काम करे और बाहर लिकड़े। सुनीता, मेरे तो ब्याह ने भी 2 महीने हो लिए, 10-15 दिन होया करे नई नई बहुआं के परहेज, नू थोड़ी है अक 2-2, 3-3 महीना घर तै बाहर ना लिकड़न दे। बेबे, मैं आई ना जब 5 महीने तो मैं भी ना लिकड़ी थी बाहर, तू तो फेर भी 2 महीने होए हैं, तो तने जरूरी है के जब काम करण आली तेरे आगे आगे रही रे, अपना घर ने रहा कर, घर तै बाहर मत जाया कर बस। बात तो इब घर का काम नहीं पट गया था जब आ गई मैं तो, घर में ठाली बैठी के करूंगी मैं एकली, बस ज्यां तै आ गई। एक काम कर, तू तो बातें घणी फोड़ै, हाड़ा टाइम वेस्ट करवाओगी, मन्ने भी ना करण दे। तू एक काम कर, तू घर ने चली जा, जा। एक तेरे गेल्या चालूंगी। ना, तू पहली चली जा, जा, भाज ले। तू क्यूकर धक्के माँ आ जाएगी ना, तो देख ले, जी ना कलेश कर देगी खामखा। मैं कह दूंगी माँ तक, माँ मन्ने घेर का काम सीखणा था जब गई। खातर कह देगी जब तू जा ना। सुनीता, तू बावली हो रही है तू के? चाहवै कि ना जी ना रासे करा माँ जाते। मैं जवाब दो बात। ओहो, मैं जवाब दूंगी माँ तै, तने बोलण की जरूरत है कोनी। माँ इतनी कोना सुणे किसे की भी, तने बेरा घणी सुणा देगी फिर। और तू चाहती हो भाई, हाँ, मन्ने गाली गलौच करे, मन्ने सुणाओ तो कोई बात ना। ना, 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 इसी कोई बात कोनी, मैं जाऊँ हूँ। और एक दो जो लेके जाणी सिर पर ठा के रोटी तो दे दे। तू भाज ले बस तावली, 2 ही मिनट में जाइए। ठीक है। हे, या तो उनका बहू सै, सही सूत बैठ गया, आज बताऊंगी सारी बात। और या तो सुदेश काकी आण लाग रही है और प्रिया भी जाण लाग रही है, और या तो एक नंबर की चुगलखोर लुगाई है। अगर इसने भांडा फोड़ दिया ना कि हमने झूठ बोल राखी है, तो चाले हो जाएंगे। ए, काकी राम राम। राम राम बेटा। के बात, नू भाजे किस तरह आण लाग रहे थे तम? आराम तै आ जाओ, और किते जाओ हो के? बेटी, एक बात बताऊं तन्ने? एक वो प्रिया, वो माँ आगी दिखे, तावड़ी चाल, मैं भी चालूँ हूँ, कोई काम याद आ गया। राम राम काकी। ए राम राम बेटी। के कहो थे? के कहती काकी, बता। बस मैं तो बहू ने कुछ ना, चल माँ आगी होगी तो चल घर। काकी नू कहती कि एक बात बतानी। काकी, फिर बात करांगी, तेरे घर नहीं आऊंगी मैं। सत्यानाशन, कित आके ना गड़गी। आज मौका मिल्या था, आज ये बीच में आके ना टपक गई। इसा के काम हो गया माँ ने, जो इतनी भागम भाग है? इन बातां छोड़, तेरे ती कितनी बार समझा राखी है कि गली में कोई भी लुगाई मिल जाए, उसतै बात नहीं करेगी तू। तो राम राम ही करी थी, मैं तो राम राम ही तो करूंगी। और नहीं तो खास कर इस काकी तै बच के रहना है, या असली घर पाड़ लुगाई है, झूठी साची लगा के अपने घर नै और पड़वा देगी। इसका सुहाण कोना कि दो दो बहू आगी, सुथरी ढाल काम करे हैं। नू किस तरह घर पड़वा देगी? बहुआं में दिमाग कोन्या, हम के गोबर खावां, नाज खावां। और फिर मैं तो घणी समझदार हूँ इन चीजां में। घणी समझदार है, जब भी तो कहूँ हूँ, एक ना एक दिन तो बात पल्ले पड़ेगी। और बाहर के काम है ना, अपना आप कर लिया करांगे हम, तन्ने आण की कोई जरूरत ना है। या तो कोई बात ना होई, बता के राम रमी करण तक किमे बिगड़ जाए है, इसी भाज के आई है। नहीं है, हैं? ये लुगाई नू सोचेंगी, एक नई नई बहू है, इतनी बोलण लाग रही है, सौ नार विचार काढ़े है, तो तू चाहवे है कि एक अपना पर दुनिया उंगली ठावे? मैं या बात कोनी कहती, पर इसी उसी तो कोई बात ही कोन कर रहे थे हम, नॉर्मल बात थी। नून के दिखे कोन आती बे। ए सुनीता, के जरूरत थी नई नवेली ले जाण की, हैं? एकली भी तो रोज जाया करदी प्लाट में। तो मैं तो उसने सोचनी चाहिए थी, जब रोज एकली जाया करती तो आज के उसने किमे पाड़ा था उड़ै, चली जाती आज भी। ना तो तन्ने ले जा यार, बता के आट थी, मैं चली जा रे, वो बहू ने क्यों लेके गई वा? फिर चली जाती तू, तू कह्या कर, समझाया कर उसने कि तो पहले ना काढ़ा उसने बाहर। बेटी, मैं ऊपर थी, मन्ने के बेरा नीचे तै आई ये दिवाला घाली पाओगी मेरे। उसने क्यूकरा ना क्यूकरा बेरा लाग गया ना किसे पे, वा टिकै भी ना गी, भाज जागी छोड़ के ना। अरे वा सुदेश तो इसी है, इसी बाट देखती पाओगी गाल में खड़ी। अर कद इनकी बहू आवे अर मैं इनका आगे बात करूं। वा तो एक की दो लावेगी यार वो भी। अर पूजा, बेरा ना पटे, इसे खातर मैं घर न राखूं थी। एक दो बालक हो ले ना, फिर कित्ते जाण जोगी कोनी रह रुआ। बात तो ठीक कह है माँ तू, सोचा था हम भी नहीं होते, पर बालक होण में ही टाइम लागेगा। अर वा घर तै बाहर ना ले जानी चाहिए, समझा दिए भाभी ने अगर आते। आण दे आज उसने, किसने कह के लेके गई वा? घर ना हम भी थे, नहीं पूछ ले रे एक बार। और माँ, कम तै कम उसने सोचनी तो चाहिए थी या बात। उसने सारी बात का बेरा है, और फिर भी वा ये गलती करे है। 3 साल की आ रही ओड़ सब कुछ घर का बेरा, और फिर भी उसने गलत टांग के लेके गई सै। वा बालक सै, उसने के ज्ञान सै? वा तो जागी नई नई सै, चाह होया करे बालक ने। कोई ना माँ, तू एक काम करिए, तू भाभी ने भी नाटे जाइए, छोटी ने, नू कह दिए बाहर ना जाया कर, नू कह म्हारे आड़े रिवाज सै, बहू बाहर ना लिकड़ा करती। ये कहना पड़ेगा, नई नवेली कोन जा बेटा, भी 20 दिन। हाँ, न्यू कह दिए। फिर भगवान सुन लेगा और फिर क्या न जाणा सै। और उस झाड़ ने समझा दिए दाऊ तरियां पकड़ के। आण तो दे उसने तो, मैं उसकी थोबड़ी न तोड़ूंगी आज। निरभाग किते की। टोहण चालां के भीतर चालां? चल, घेर में देख के आवांगे। हाँ भाई, गया कोनी किते आज? कित जाऊँ भाई, रोज तो अपने नौकरी देखण जाऊँ हूँ मैं, अर फिर उल्टा घर आ जाऊँ हूँ। तो फिर आड़े घर ने बोड़िया ने के जवाब देगा? वो तो तम बताओ, मैं के जवाब दूँ? तम जरूरी थी झूठ सच करणी? कल तो बता दी तमने, सरकारी नौकरी लाग रहा है, अर इब हांडै मुँह छुपांदे। तो यार, इब तो देख सके है तू, कम तै कम नौकरी नाकरी किते, तू उरे फोन चलाण लाग रहा बिना काम ने। भाई, रोज जाऊँ हूँ, ठीक सै, आज ना गया तो के हो गया? अर कह दूँगा छुट्टी थी आज की। वैसे ले कह दियो छुट्टी थी आज की। नू कहे तो काम चल जाएगा यार? भाई, तू खुद कोनी पां मारदा नौकरी खातर, नौकरी तो ना मिल जावे। किसी बात करे है भाई, रोज हाथ पा ना मारता, ये रोज कंपनियां में जाण लाग रहा हूँ, अगले किमे जवाब ना देंदे, मेरी गलती है इसमें? मेरे भाई, छो मना हो है, इब मन्ने सिर्फ नू बता दे, यो काम तो हम कर लाए, कुकरे भी कर लाए, इसका इब समाधान के करां? समाधान तो भाई तुम देखो, ठीक है, मैं तो इब कहूँ कोन्या। वो तो मन्ने बेरा है, तू रोज जावे है, लेकिन नौकरी कोन लागण लाग रही। तो मैं भी अपनी जगह सही हूँ भाई, किमे न किमे तो दिखाणा पड़ेगा दादा इब। भाई, देखांगे, किमे न किमे तो कराएंगे, ठीक सै। देख लियो भाई, नहीं तो फिर मैं और सुनील तै बात करूँ हूँ। कर ले भाई। फिर मैं जित अटकाऊंगा ना, उड़ै अटक जाइए भाई। ठीक सै। नू ना कहिए मन्ने या के बनी। कोई दिक्कत ही कोनी, तू अटका तो सही, इसे बाट में बैठे हूँ यार। अरे इन पे और किमे देखे जा किते, नौकरी नाकरी, फार्म फुर्म देख लिया कर। देख ले, ये भी फार्म की देखण लग रहा हूँ। तन्ने और किमे दिखे है? अरे इंस्टाग्राम के रील कोन देखता मैं सारे दिन बैठा बैठा थारी तरियां। माँ किमे पूछै ना तो के ले, या स्यामी आके बैठ गई, इब के जवाब देगी इसने? के जवाब देणा, मैं कोई गलत जगह गई थी? हाँ माँ। किसने कही थी इसने ले जाण की? हैं? तेरे तै मना कर रखी ना, इब गाल में कोनी काढणी या। तो माँ, मन्ने ना कही, या ऊँ गैल हो ली फिर। अर माँ, मैं घूंघट करके गई थी, उड़ै भी घूंघट करके ही खड़ी थी। घूंघट की कोई बात कोनी, नई नवेली सै, घेर में जाण की कोई बात कोनी, ठीक सै? कोई ना मिल्या हमने, सीधी घेर में गई, अर घेर तै सीधी घर ने आ ली हम। अर फिर कोई मिल भी जांदा तो मिली थी काकी सुदेश? वा के तो बोली थी के? ना, उसने तो बस राम राम ही करी थी। फिर ना माँ, मेरे तै कह थी, कोई जरूरी बात करनी, इतनी देर में सुनीता आ गई थी। उसने म्हारी बहू तै के जरूरी काम पड़ गया, हैं? के बेरा माँ, वो तो फेर बूझ लूंगी कदे दिखेगी तो। कोई जरूरत कोनी, घर तै बाहर नहीं लिकड़ जागी, ठीक सै, जब तक हम नहीं कहवां। अर घेर में जाणा हो ना, मन्ने बुला लिया कर, के पूजा ने ले जाया कर। माँ, मैं एकली चली गई, इधर पीछे चली गई तो मैं क्या करूँ? मन्ने भी तो काम सीखणा है, मैं कद तक घर के झाड़ू पोछे करे जाऊंगी, नू बताओ। रहण दे तू, तावली छक जाएगी फिर, अक सारे काम मेरे पर करवाओ हो। अरे ना, बतेरे दिन पड़े हैं, सीख लिए, ठीक, कोई दिक्कत कोनी। छिकू तो जब गई, जब मन्ने एकली पे सारा काम करवाते हो थम, मिल बांट के तो करांगे सब, अक मैं एकली करूंगी? तो तू घर का संभालन सारा, या कर लेगी बाहर का। आंदे बाहर न जाण की किसने, लोग हमने के कहेंगे, आंदे बहू बाहर न काढ दी। अच्छा माँ, कोन जाऊंगी, तम चलो, लो भी करना ही बे। या नुए चाहवे है, गाम राम आके इनको थूके, सुनीता, हाँ, किसी बात करे, मैं टाल कर दूंगी आगे तै जाण की। ना जाया करना फिर। चलो, ले तो आगे न। ठीक है। चल, मैं हूँ। देख ले। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मन्ने ना कही इसते, अपना आप चली गई, मैं के करूं बता? इसने घेर का बेरा था, अपना आप चली गई। सारी बातां बेरा माँ, थामे तो लेके गए थे उस दिन। तो मैं तो एक दिन दिखा के ना मड़ी बाहर, मखा ले बेटी, अपना घेर सै। यो तो शुक्र है मैं चली गई, मन्ने उल्टी भेज दी थी या, और रास्ते में मिल गई वा सुदेश, उसका तो बेरा है तन्ने, अक भांडा फोड़े बिना ना रहवे। इतनी देर में मन्ने देख ली, वा तो शुक्र है मैं चली गई। बेटी, वा तो एक की चार लगाण आली सै, बस लेण दो कोई दिन। फिर माँ, बचने लाग रही हूँ मैं तो, इससे ज्यादा तो के करां। इसका मतलब तो यो होया ना कि बाहर भीतर जाण के भी चोर हो गए हम, ना तो किते जा सकते, ना किते आ सकते। इब या चार दीवारी का भीतर राखणी पड़ेगी, कै दिन रहेगी? अर कोशिश कर, अर इसका किमे सामान लेणा हो ना, मन्ने बता दिए, लेके पर्ची मैं आप ल्या दूंगी। कदे या छोरे गल में घल जा, दे दे ना फर्रा, अक मेरा सामान ल्या दो। कोई ना, कितने ना फर्रा देवा यार, कितने ना सामान मंगवाती हूँ, तो समझदार है, ऊँ डरण लाग रही। हाँ, पर सच्चाई बता द्यां ना, तो भी या मान जाएगी। बेटी, रुक जा कोई दिन। दूसरे तो बेरा लागे, इसते बढ़िया तो माँ पाई बता द्यां। तो टाइम आओ तो काल या आनी है बात स्यामी, कै दिन लकोए रहोगी? तो रुक जा, मन्ने कोन लाग रही, कोई दिन तो डटो। ठीक है, डट रही हूँ मैं तो। हाँ, न्यू तो मन्ने बेरा या समझदार सै, पढ़ी लिखी सै। ए, पूजा। हाँ काकी, मैं हूँ। अच्छा, मेरे तो पिछाण में ना आई, मैं न्यू करूँ, मखा या कौन सी छोरी सै? आए, माड़ी होगी बेटी तू तो। काकी, होगी मैं माड़ी, मेरा खाया पिया ना लागता। क्यों, के बात होगी? बात क्या हो थी? तेरा तो दो भाभी हो रही सै, अर खूब खा, अर काम तन्ने कौन सा करना पड़े? हो रही है, पर मेरे सासरे आले मेरा दिमाग खराब कर दे है। पड़न दे बाड़ में, अर फालतू ना बोल्या करे। अर सुन मेरी बात, सासरे आले के कहें तन्ने? तेरे ते क्यों बताऊं? बता दे, मैं के तेरी काकी कोनी? काकी है तो अपने घर के भेद दे दूं तेरे तै, इतनी पागल कोन्या मैं। ओहो, म्हारे छोरी तो बता दिया करे बेबे, अर तेरा इतना छो उठा है तो टाल मारे बतावण की। थारी छोरी की तो काकी बात ए न्यारी है। इब थारी छोरी जिसी मैं तो कोनी, वा तो सारे गाम में बता दे है, थारे उनके घर आज के बना। ये काम मेरे तो कोन्या। देखे, मुंह संभाल के बोल, मुंह पर थापी से मारूंगी, नचकिरी आवेंगी। के बात काकी, मेरे के हाथ कोनी दे राखे राम ने, अक मैं ठा कोनी जाणती? तन्ने न्यू क्यूकर कह दी, थारी छोरी तो गाम में न्यू हांडा से, हैं? सही कहूँ हूँ मैं। अरे भी इसी इसी बात कुण बता करे अपने घरा? बता क्यों ना दे? और मैं कौन सी बटेऊआ की बात बूझू सूं? तेरी तो बूझू हूँ। मेरी भी मत ना बूझे तू, तन्ने घणा शौक हो रहा है के दूसरा के घरा के भेद पाड़न का। सुणे टिंगरी, मेरा मुंह खुलवाण की जरूरत ना है, अर ना तो थारी पोल पाड़ दी ना तो पूरे गाम में रुक्का पाटेगा। एक तो थम झूठ बोल बोल के ना बहुआ ना ल्याओ। के बात, थारी ने भी ल्याए? अरे के झूठ बोल दी? के झूठ है? थारी पोल पाटेंगी ना तो करड़ी ए पाटेंगी। कोई ना पाटण दे। हाँ। माणस मार के ना दाब रख्या, बहू ले रखी है। ओहो, एक तो तू छोड़ रखी, तू आ रही उड़े तै, और एक तेरा भाई समेती दुनिया भर की दारू पीवे और झूठ बोल के ले रखी। मैं न्यू कहूँ कि तू हद पार करने लाग रही है। मेरे भाई तै, मेरे भाई तै, मेरे भाई तै मैं कहने की जरूरत नहीं है ना, मैं बता दूंगी मैं क्या करूंगी। तू जानती कोनी इब हमने। माँ, मेरा भोक नीलाम करवाओगी, तू करेगी के? अच्छा। मैं बताऊंगी, मैं। अरे खप्पर भरणी, माणस खाणी, फोड़ दिया मेरा सर। माँ, डेली के झूठ बोलूँ मैं कि मैं नौकरी ठा ही नहीं रही। तो बेटा, थोड़े दिन और धका ले, एक टाबरिया सा हो जा, फिर कोई दिक्कत कोनी। आर्यन, मैं के न्यू चाहूँ तन दुखी देख के राजी सूं। माँ, कितने दिन ठाली बैठा रहूंगा? बात तो देख ले, तुम तो कहे आए सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। तो और भुगत ले। कहे बिना काम चल रहा यार, कहनी पड़ी। फिर हमने के बेरा तू नू डोब देगा। मैं क्यों डोब दूंगा भाई? ना रे भाई, इसका कोई कसूर कोनी। मन्ने तो तेरे हाथ पैर मार रखे हैं। फोन फान पे, किते सीएससी सेंटर में जाके देख ले किते नौकरी का। मैं इसने तो बेरा कोनी के बात का, रोज धक्के खाण लग रहा मैं। सवेरे लिकड़ के जाऊं जूठा टिफिन लेकर ने। के करूँ तो बेटा, तू बता मन्ने। सारी बात बता दे बहू का आगे। आज नहीं तो कल, या बात तो बतानी पड़ेगी। मैं भी सोचूं बेटा, बहू आगे बताए दिया। हाँ। पर पहले बता दोगे ठीक रह जाओगे, बाद में बेरा लगेगा तो घणा गलत हो जाएगा। और दूसरा तो बेरा लगा जिब गलत होगा। अब घर के बात करांगे ना बैठ के ना, तो और समझदार से वो समझ जावेगी। और वा बात है, भाजण आली होंदी ना तो इब नै भाज भी जा वा, क्योंकि इतनी पागल भी ना है, समझे वा सारी बातां ने। कोई ना, मैं करूँगी बात। देख ले माँ। देख लेंगे बेटा, तू दुखी ना होवे। अरे एक काम कर भाई, इसका कोई काम करवा दे, ठीक से। हो रही है नौकरी, कोनी मिलती तो बेटा कर्म में ही कोनी। खुद का काम देख ले, हाँ। के कर लेगा भाई? कर लेंगे जी। ठीक से तो। खाली पड़ेगा तो अच्छा ही है। करने की नट है भाई, करेगा काम तो। चलो, ठीक से तो सांझ ने चाल पड़िए मेरे गेल। ठीक। बात कर। चले जाइए बेटा, हाँ। और किम पीसे लागें ना, तो मन्ने बता दी भाई, मैं पीसे दे दूंगी थारा काम। 20 एक हजार रुपये लागेंगे, फ्रूट की रेहड़ी लगावांगे ना। मर्जी है भाई। घर ना फ्रूट भी हो जाएगा और बिक भी जाए, सारे काम हो। ठीक से। इसका भाई, तेरा मन करे है कि फिर कर लेगा तू? मेरा मन तो अगली तै धोखा देने का ना करता, काम चाहे किसा भी हो, मैं कर लूँगा। बेटा, इसे काम ने कोनी नाटदा ना, तो एक दिन नौकरी भी लागेगा, देख लिए चाहे। ठीक से। और तुम ले जी भाई, आज करे ये बात। ये मैं बात कराऊंगा और सवेरे 20,000 रुपये तैयार रख लिए तू। बेटा, तैयार से, चाहे इब ले ले। सवेरे बखत तो उठ लियो, नहा धो लियो। ठीक से भाई। ठीक से बेटा, कर लियो, हाँ। उदास ना होवे मेरे बेटा। ठीक है माँ, जाया मैं बढ़िया मैं। हाँ, जाओ तुम दोनों भाई, जाओ। इसमें भी आज खत्म होना था के। क्यों है, तेरा फोन ना मिलता? वो फोन के मिला था, रिचार्ज खत्म हो रहा है। और 2 दिन तक हो रहा, मन्ने तो बेरा ही ना था। तेरी माँ तो हाथ कोनी किते। तेरी माँ का फोन आया था, राजी खुशी पूछे थी। अच्छा, हाँ, तो इसमें बंद हो जाना फिर। जब तो मैं मेरे तरफ कुकर फोन आया, तो मैं अब चक्कर में पड़ गया। फिर एक आधी बार थम भी मिला लिया करो। आए जा, मेरे इधर मिलाने की जरूरत वो है। मैंने को थी इन बातां छोड़ो। इब आर्यन का कोई काम धंधा जचवा दो ना, कि कोई प्राइवेट नौकरी दिखवा दो, कोई नौकरी देख लेगा। हाँ, काम की तो कर ली बात, माँ और आर्यन और मैं कट्ठे बैठे थे हम, सवेरे फ्रूट की रेहड़ी लगावांगे हम, और उसने हाँ भी भर ली। थम सही हो, अब फ्रूट की रेहड़ी लगवानी है, इसने कौन बेरा लागेगा जो सरकारी नौकरी आला वही रेहड़ी लगाता हांडेगा। सारी बातां का बेरा पाओगा इसने, कितने दिन दाबोगे बात? आज न तो काल जरूर आओगे आगे, इसते बढ़िया थामे बता दियो। उसने सरकारी नौकरी तै के मतलब से, काम अगला करने लग रहा है, घर ने टूक आ जाएंगे। तो फिर ये तमने बतानी जरूरी थी, झूठ बोलनी जरूरी थी? अक म्हारा सरकारी नौकरी लाग रहा है, मतलब क्यों ना होगा अगली ने? दाऊ मतलब होगा। इब तड़के पहले पैंट शर्ट पहन के चला तो जा, पार्क में बैठ के उल्टा आ जा, कै एक दिन देखेगा इनू। फिर बोल दी, बोल दी, इब के करां? हाँ, तो मेरा भी बस की ना है, इब माँ उसने घेर में कोन जाण देती। घेर का काम एकली मैं करके आऊँ हूँ, मैं भी इंसान हूँ, कोई मशीन थोड़ी ना हूँ जो घर के काम में भी हाथ बटवा दूंगी, घेर का भी कर आऊंगी। एक काम करां, नू तो माँ देख इसने बाहर लिकड़न कोन्या दे, आपां ही चाल पड़ां बाहर। बाहर की चालां? बाहर रह लेंगे, दुनिया रहवै किराए पर, कम से कम मेरा पैंडा तो छूट जाएगा इस धंधे तै। तेरा पैंडा, तेरे कौन सी बेल गेर राखी बता, पैंडा बेल गेर राखी हो, कसर भी ना छोड़ राखी फिर। के कर राख्या है बता? के कर राख्या है? सारे दिन एकली पिसी रहूं काम में मैं। इसने ले जाऊं तो माँ छो में आ जा, इसने बाहर क्यों लेके गई? अरे गाम की लुगाई तो घर में भी आवेंगी, कोई गली में भी मिल जाएगी। इब अब बाहर भीतर भी जाणा पड़ जा, रिश्तेदारी में भी चली गई, मैं घर नै जा रही हूँ, माँ भी किते चली जा, सिखाण आली तो 2 मिनट में सिखा के चली जागी, कै एक दिन छुपाओगे? बाहर किस कर रवांगे? तू तो इस तरियां कह जणू बाहर तन्ने बणा राख्या है। ना बणा राख्या तो फिर मोल के ना लिया जा। तो फिर अगला करवा दे सेटिंग काम की यार, कमाल करो हो। सब कर लेगा अर थम बताओगे तो बेरा पटेगा, ना तो किम्मे कोनी बेरा पटे। अर बाद में पुराणी बात होए पीछे कोई किसे ने किम्मे कोनी जाणदा। अगले ने पीसा तै मतलब अर खाण तै मतलब है ले। मतलब, उसतै मतलब कोना कि सरकारी नौकरी है, प्राइवेट है, खाण नै मिलण लाग रहा है कि लत्ता कपड़ा मिलण लाग रहा है, बात है झूठ की। झूठ नहीं बोलना चाहिए इंसान ने, धोखा ही दे राख्या था हमने तो एक किस्म का इस तै। झूठ वाली बात सै तो फिर तो नू करो। और झूठ का कोई आंद पांद ना होया करे। फिर नू करो थम सारे मिलके ने, जो बात है साची बता दो। हाँ, बता दे फिर, रांद कटेगा। या तो बेरा लाग जाएगा, डटेगी कि या भाज जाएगी फिर। झंझट ही खत्म हो गया ले। सारा झंझट इस झूठ के ऊपर ही हो रहा है। तो माँ ने कह दिए फिर, हमने कोनी बेरा। मन्ने तो कह ली, माँ तो घणी कही थी, माँ नू कह कोना बताणी, इब्बे कोना बताणी, दो आंगल का हो जाए इसका, फिर रुक जाएगी, भाज जाएगी तो भी कित जाओगी, भाजण आली होगी तो ब्याह थान बालक हो रहे ना, जब भी भाज जा छोड़ के ने। तो फिर म्हारा नाश हो लेगा जब बताओगी, फिर कद बताओगी? अरे नाश तो म्हारा ही हो रहा है इबे, हमें पिस रहे हाँ बीच में, बाहर का काम करूँ तो मैं करूँ, बताणी कोना छोरे तै, इब घर खर्चा भी तमे चलाण लाग रहे हो। तो वा ना बता दे, तू बता दे, अक मैं बता दूं। तो बताऊं ना, मन्ने के मरना थोड़ी ना, खामखा ना मैं पीसूंगा अड़े। ठीक सै तो फिर मैं बता दूंगा, ना फिर माँ ने कह दूंगा, ना फिर मैं उससे ना कह दूं, उसका लोग नहीं। भाई, हमने कोनी बेरा, अपना सिस्टम ना अपना आप संभाल, ब्याह दिया, ठा दिया, अगली भड़क तो ले सके ही खुद है। और बात बात हम बता देने को देखा, भाई, या काल नै इसी बात हो जा तो समझाने तो समझ जाएगी फिर। या हमने तो नू सोचा था कि भड़क तो खत्म होए, उल्टी एक और भड़क आएगी, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। अगला आप कर लेगा चक्कर, मैं जाऊँ हूँ। हेलो, हाँ जी, राम राम जी, राम राम। हाँ, हाँ, हरीश ए बोलूँ हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, हम तो कति बढ़िया जी, आप बताओ। पछाण में कोनी आए जी आप। फिर ये पड़ोस में तो कौन है? अड़ोसी पड़ोसियां तो सबने जानू मैं। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, वो जो उसका काका है रामफल आर्यन का, उड़े तो बाहर प्लाटा बना रहा। ठीक, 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 ठीक। हाँ, ये पछाण लिए जी। हाँ, हाँ, और आप तो ठीक सो ने? के करण लाग रहे हो आप? ना, ना, इसी तो कोई बात ए कोनी। अर बातचीत तो प्रिया गेल होंदी रहे हमारी। खूब दाम राजी हुआ तो खुशी रहे, हंसी खुशी जमा। ना, नौकरी वाला तो कोई जिक्र ए ना करया उसने कदे म्हारा आगे। इतनी बड़ी बात थी? आपका कोई ना कोई गलतफहमी हुई है जी, गलत कहण लाग रहे हो आप। सरकारी नौकरी पे हो तो मने ऐसा लगा आपने कोई गलत नंबर मिला दिया। और बड़ी बात तो, ये तो गलत बात है। देख लियो जी, रिश्तेदारी का मामला है, कदे म्हारी रिश्तेदारी बिगड़ जा, आपका कोई स्वार्थ हो इस बात में। हाँ, हाँ, जमाना तो ऐसा है आजकल, अड़ोसी पड़ोसी झूठी साची भी लगा दिया करें ना। बाकी आपकी बात तै कोन लगदा, जो बात आपने मेरे ती बताई है ना सारी इब ती, लागे तो न्यू ए है, साची बोलण लाग रहे हो। हाँ, कोई ना, मैं इब्बे चालूँ हूँ। अगर जै या बात है तो उनने सरासरी म्हारे गेल धोखा करया है। ये तो बहुत फरेबी धोखेबाज आदमी है। हाँ, ठीक सै जी, पहुँचूँ हूँ मैं। इतनी बड़ी बात छुपा रखी थी, सुसरा नंगड़ नौकरी पे कोन्या, और बात करेगा बड़ी बड़ी फेंकू। इधर तो इसतै बड्डा अफसर कोन लाग रहा को, रहणा सहणा वीआईपी आदमियां बरगा सै। ओ तेरा भला हो जाए धोखाधड़ी का भी भाई। खा ले या छानी, कोड पर बेई थी। सुणै सै के? स्याणी, मन्नै कोई गान तो छोड़ दे। के हो गया? कते जमा जुल्म हो गया। क्यों? मेरे तो पां तळै धरती लिकड़ रही है। तो बात तो बता, के हो गया? के एक बात बताऊं, प्रिया ससुराड़ में तै फोन आया है। क्यों, सब कुछ ठीक तो है ना? सारे ठीक गड्डे हम तो, पर झूठे इतने सैं। उसका काका कोनी के रामफल उड़ै जोहड़ा पर रहण लाग रहा। हाँ। उनके घर तै फोन था, कोई सी बहू मिला रही थी। फिर? न्यू बोली, नौकरी कोन लाग रहा यो, आड़े खाम खाम खाट पर पड़्या रह, पैंदे तोड़े है। नौकरी कोन लाग रहा? हाँ। पर रिश्ता करण आए जब तै न्यू कहते म्हारा सरकारी नौकरी लाग रहा है। के बताऊं, दुनिया का दीन धर्म कोनी रह रहा। पहले किमे बात पावैं, पाछै किमे पावैं हैं। तो अच्छा नू बता, इतने दिन हो गए प्रिया नै जाए, वा भी तो जिक्रा करै रे, उसने तो ना बताई म्हारे आगे। मन्नै तो ऐसा महसूस हो, छोरी तो डरा धमका के राख राखी हो नीवती। या बात भी हो सके है। बता, जे या बात साची होगी ना, तो ल्या के अपनी छोरी नै अर घरां ए बिठा ले, बेशक तलाक दवा दे, हमने जरूरत कोन्या। फिर ये तो काम करना ही पड़ेगा। ना, नू झूठ सच बोल बोल रिश्ते होया करै के? म्हारी छोरी तो इतनी पढ़ी लिखी है, उन्नै शर्म नहीं आई? शर्म बीज का तो नाम ए कोनी अगल्या की आंख्यां में, अक सै माड़ी मोटी। मोटी ए कमी पाओगी उनके छोरे में, ब्याह ना जाता होगा, जब तो झूठ बोल बोल रिश्ते करे। मैं तन्नै नू कहूँ, ये जो झूठ बोल बोल रिश्ते करे ना, इननै तो सीधी जेल होनी चाहिए। जेल तो म्हारी होगी इब, उनका के बिगड़्या? जरा सी लागी झूठ बोल के छोरा ब्याह लिया। के बात, म्हारी क्यां में जेल होगी? इतने सूधे ना हम, अक इतनी बड्डी बात बेरा पाटे पाछै हाथ पै हाथ धर के बैठ जांगे, रिपोर्ट लिखवावांगे उनकी। अरे के धरया चौकी थाणा में रिपोर्टां में, छोरी आळ्यां नै तो आखिर में नरमाणा ही पड़े है, पाँव ऊपर तो उनने का रहेगा। क्यों नरमाणा पड़े है? छोरी आळे के कतिए सूने हांडै हैं के? एक तो घर तै छोरी दो, हैं, ऊपर तै उनके झूठ साच सुणो, अर फेर ऊपर तै थाणे चौकियां के चक्कर भी हमें काटां हैं। तू इन बातां नै छोड़ दे, न्यू बता उन काका नै, ताऊ नै कह के हमको ले चालूं, पहले हम आप ही जाके इस बात की तसल्ली करां दोनों जणे। पहले तो तू ए जा आ, अर मैं तन्नै कहूँ तू भी के जागा, एक बार प्रिया धोरै फोन कर ले, प्रिया तै पूछ ले के बात है। ना, ना स्याणी, फोनां तै बात नहीं बणेगी। छोरी नै जिब आज ताईं एहसास नहीं पाड़्या किसे बात का, तन्नै के लागै है फोन पर वा सारी बात बता देगी? सौ की सौ छोरी मैं न्यू कहूँ धमका के डरा के राख राखी है उननै। या बात भी ठीक है, डरा भी राखी हो, पर वा डरण आळ्यां में तो ना है। मैं न्यू कहूँ, जै नौकरी जै नहीं लाग रहा ना हो, तो सौ की सौ डरा के राख राखी है। अर जै लाग रहा होगा, अर खाम खाम कदे वो पड़ोसी जळदे बळदे कहंदे हो, तो काके ताऊआं ले जाए कराए के, न्यू कर तू अर मैं दोनों चाल पड़ां हां। तो तू आड़े बैठ के बातां की जलेबी ना तारै, ठीक सै? पहले पूरी बात का पूरा पाड़ ले, मेरा पारा आई ना करे, कर लेण दे काम, अर जा आ एक बार। अर तू फूक दे ना काम नै, मैं न्यू कहूँ तू गेल चाल, बोली बात नहीं करया करै, चाल सरक ले आगे नै, सुणै सै? माँ, मेरा तो कति गोली खाण का जी कर रहा है, कति न्यू समझ ले, मरण का जी कर रहा है। ये किसी किसी बावली बात करे है। तो ठीक कहूँ, वो नौकरी की तो मिल कोन्या रही, मैं करूँ के? भाई था, वो संभाल लिया करता हर एक चीज, और गेल्या भाभी नै और ले गया वो। तो किमे बात ना बेटा, मिल जाएगी नौकरी, इतना छोटा दिल क्यों कर रहा है तू? तो माँ, सागी कर रहा हूँ, कै दिन हो गए झूठ बोलते बोलते, अर एक दिन पाप का घड़ा फुट्या करै, वा ए बात सै, ठीक सै। सब तै बढ़िया अपने खुद जाके बता दोगे तो सही रह जाओगे। रोज की रोज मेरे तै झूठ बोल्या कोनी जावै। कोई ना, ठीक सै, मैं कर लूंगी बात फिर, ठीक सै। के कर लूंगी माँ? ठीक, नू मैं सवेरे लिकड़ू हूँ, नू देख ले कम से कम क्यूकर टाइम पास करके आऊँ, तन्नै बेरा सारी बातां का। मेरे तै इसतै ज्यादा और कौन है वो? ठीक सै, तड़कै तै ना जाइए तू कित्ते भी, मैं बात कर लूंगी प्रिया तै। मर्जी है माँ तेरी। मर्जी के थी इसमें, जब तू सारा दिन दोपहर में बाहर हांडै, मेरा भी वो भी नू चल्या गया। तो मेरी भी आत्मा बळै है घाम में, मेरा बेटा कड़ै हांडदा होगा, कड़ै बैठ्या होगा, के करदा होगा। तो इतनी सोचो हम तो माँ, ये काम करो ए ना, ठीक है। बेटा, ये काम करना तो कौन से गलत काम कर दिए? दुनिया सारे अपने बालकां नै ब्याहण खातर ना झूठ बोलै सै, ठीक सै? तो इतनी भी कोनी बोलनी चाहिए थी माँ, काल नै दिक्कत मन्नै हो रही, थमनै कोनी हो रही। तो मन्नै के नू इसा जमा ए बेरा था अक तेरे कर्म जमा ए फूटे पड़े हैं, तन्नै नौकरी ए कोनी मिलेगी। तम तो अपना एसी में पड़े रहो हो, और ऊपर तो वो भाई इतनी सुणा जाया करे जिसकी कोई हद नहीं। कल परसों भी फोन आ रहा था उसका, तू कोन्या करे किमे भी, मैं चल्या गया इस घर तै, नू है, नू है, वो कोन्या आवर। बेटा, किते एसी के नीचे पड़ के मैं तो कोन सोंदी, ठीक सै? मैं तो सारा दिन तेरी ए टेंशन रहवै सै अक बेरा कोन के छोरा करेगा। कोई ना, मैं बात कर लूंगी। तू ना इब तड़कै जाइए, ठीक सै? कह दिए मेरी छुट्टी सै, किमे बहाना ला दिए तू, ना जाइए तू, अर मैं आप संभाल लूंगी बात नै। तो आखिरी में करणा ही पड़ेगा यो काम तो। अरे वा बात सै बेटा, बाळक ब्याण खातर झूठ बोलणी पड़्या करै, मन्नै के बेरा किस्मत जमा ए लूठी पड़ी तेरी। अक फार्म, इतणे फार्म भरण लाग रह्या कि तेरे ही नाम की नौकरी कोनी मिलदी। सोच के देख या बात। छोड़ माँ, सारी बात तो ठीक समझ जाऊँ और फिर याद कर लिए बात, ठीक सै। प्रिया। हाँ माँ। बेटा, एक बार मैं घेर कान जाके आऊँ हूँ। माँ, मैं चाय चढ़ा दी, रुक जाओ थोड़ी बार चाय पी के, और फिर थम भी रहण दो, मैं चली जाऊंगी आपै। मैं चली जाऊंगी, तू के करेगी बेटी? माँ, इब तो मेरा ब्याह ने भी घणा ही टाइम हो लिया, किमे नई नवेली आला काम भी कोन्या, और फिर सुनीता भी कोन्या, क्यों दुखी हो रहे हो थम, रहण दो। अच्छा, तो मन्नै तेरे ते एक बात करनी आज शाम नै। आज शाम नै? हाँ। शाम का कोई मुहूर्त कढ़वा राख्या है? हाँ बेटा, मुहूर्त कढ़वा राख्या है। अच्छा, इतना घेर में कोन जाण द्यो, हैं? हाँ, हाँ। माँ, किसी बाळक आली बात करो थम भी। बाळक आली के होती बेटा, मेरा भी तो कहणा मान, इतने दिन हो गए मानदी मानदी नहीं, वो मान ले। अच्छा, कोन जाऊंगी तो मैं टाल कर दूंगी, थम नाट रहे हो तो। और बना ले चा। फिर बात तो बता दो, मैं फ्री हूँ, ठाली हूँ, बता दो के बात है। ये भी बता दो। और? बेटी, शाम नै बताऊंगी, सुनीता और तेरा जेठ भी आवैंगे आज। कोई बात ना माँ, थारा इब ना मन मानता तो शाम नै बता दियो, कोई जोर जबरदस्ती कोनी, बस। वो न्यू कहूं थी, वो बूंदी धरी है थोड़ी, भुजिया भाजिया भी मंगा ले, खा ल्यां आपां। चा की गेल्यां? और के? सारी बात तन्नै बेरा तो सै, शौक सै भी नहीं है भुजिया और बूंदी मिला के तो खाण का। दुकान पे भी थम ए जाओ, मैं तो फिर बाहर जाके खड़ी हो जाऊंगी, फिर थम न्यू कहोगे घर तै बाहर क्यों खड़ी थी। तन्नै तो जाणा है, जाणा ही कोनी तन्नै तो। कोई ना, कोई छोरा खड़ा होगा, बोल दो। बाळक नै भेजूं किसे नै। प्रिया। हाँ। वो मैं 2-3 दिन की छुट्टी मार ली गई। के बात होगी? काम कोनी, एक जाण का जी कोन्या, के चक्कर है? थोड़ी सी शरीर में हरकत सी हो रही थी और डॉक्टर के गया था तो टाइफाइड बताया उनने। ओहो, टाइफाइड वाली तो घणी भारी दिक्कत हो गया। फिर अपणे उरे कोई झाड़ा झूड़ा कोन लाओ के? झाड़े झूड़े तै आराम ना होया करे, गोली दवाई से आराम होगा, परहेज करूँगा, ठीक हो जाऊँगा। गोली दवाइयां तै टाइफाइड में कद आराम होण लाग गया? झाड़े झपटे तो न्यू है यो माता का भार बताया करें, उतर जाएगा, ठीक हो जाओगे तावले। कोई दिन घर नै रेस्ट करूँगा तो ठीक हो जाऊँगा। इतनी कोई लंबी चौड़ी बात सै कोनी जितनी तू सोचे है। देख लो, अगर आपनै नू लाग रहा है कि घर नै आराम करण तै ठीक हो जाओगे तो कर लो आराम। और मैं भी नू सोचूं थी अक 2-4 दिन अपणा गाँव जाऊँ, पर इब आपकी तबीयत खराब कोनी तो फेर देखूंगी कि वो आपकी गेल ले जाऊंगी। हूँ के बताओ? तो ठीक सै, मेरे गैल चाल पड़िए, मेरी तबीयत ठीक हो जाण दे। फिर नू बताओ, इब 2-3 दिन की छुट्टी कर लोगे तो बाद में छुट्टी मिल जाएगी थमने? बाद की बाद में देखांगे, फिलहाल तो मिल ए रही है। यार, मन्ने भी तो घर नै जाणा ना। घर जरूरी है कि मैं जरूरी हूँ? वा बात तो ठीक है, जरूरी थम हो, घर थोड़ी जरूरी है, पर मैंने सिर्फ बूझी है कि भाई 3 दिन की छुट्टी ले लोगे तो कदे फिर लंबे टाइम थमने छुट्टी ना मिले। इसी कोई बात कोनी, सरकारी आदमी हूँ। जी करे जब छुट्टी ले सकूँ। हाँ, मन्ने बेरा था नू ए कहोगे। हाँ। चलो कोई बात ना, तो एक थम रेस्ट करो। और नू है, मन्ने तो या सुणी टाइफाइड में गर्म चीज खाया करें, तो चीकू मंगवा लूँ हूँ। और माँ तै कह दूँ ल्या देगी, बाहर तै माँ मन्ने तो जाण ना देगी। हाँ, माँ तै कह दे। कोई ना, करो थम आराम। ठीक सै। पंखा ना चलाइयो ना एसी चलाइयो। पहले ही गर्मी हो रही है। भाई, भाभी। आए। भाई भाभी नै तो छोड़, और तू भीतर जा, बैग पैक कर जल्दी, चल। ए! कम से कम तू तो म्हारा मुंह माथा फूक देंदी। और शर्म नहीं आई थोड़ी बहुत, झूठ बोलती है ना थमने? के बात होगी भाभी, क्यों सिर पे चढ़ रही है तू नू? छोरी क्यों भोली बणै है? तन्ने नहीं बेरा। यो देख, पाड़ के बिचली मांग है, अपणा हरियाणा सस्ता मिथुन समझै है, झूठा, क्यां में लाग रहा तू? कड़ै से तेरी वोडी करी? भाई, बात के है? बात ना बताते। ए, तन्ने डरण की जरूरत ना है, हम आगे ना इब। मैं बात की पूछण। यो सरकारी नौकरी कोन लाग रहा, झूठे हैं माँ बेटा, झूठ बोल बोल रिश्ते करे। के बात, हमें पाए थमने बकाण ने? भाभी, बस बहुत होगी, आराम तै भी कर सको थे या बात। आए, यो छोटी बात है? मन्ने तो इस बात का ब्याह ही आई, उसे दिन का बेरा है अक यो सरकारी नौकरी ना लाग रहा। ले बोल, पाणी यार, बात मैं कहूं था, माँ डरा के राख राखी है छोरी। भाई, इनने किमे डरा के ना राख राखी, बल्कि इनने तो नू भी ना बेरा अक मन्ने इस बात का बेरा है। ये तो डरते मन्ने घर तै बाहर भी कोन लिकड़न देते, सिर्फ या सोच के अक कदे कोई अड़ोसी पड़ोसी ना बता दे इसतै। पर माँ, मन्ने शुरू वाले दिन का इस बात का बेरा है। तो देख, मौसी, तू बर्दाश्त कर सके ना। ये तो बाळक बाळक थे। मौसी, तन्ने तो शर्म आणी चाहिए थी। तने क्यों झूठ बोली? तू छोड़ दे ने, क्यों बहस कर रहा है? जा ए, जाके बैग पैक कर। देख, तन्ने बर्दाश्त कर ली होगी, पर हम बर्दाश्त ना करां। हमने तो सरकारी नौकरी आला बटेऊ चाहिए था। ना भाभी, मैं ना जाऊँ थारी गेल्यां। मैं क्यों जाऊँ? जब मन्ने इस बात का ना बेरा हो, तो भी मैं थारी गेल्यां चालूँ। पर मन्ने शुरू वाले दिन का इस बात का बेरा, फिर भी मन्ने अपना बसा रखा है, तो इसका मतलब मैं राजी हूँ, खुश हूँ इस घर में। मन्ने जरूरत कोनी सरकारी नौकरी की। या खुशी थोड़े दिन की रहा करे, नू देख, तेरे लवे पासे भी कोनी, तू तो इतनी पढ़ लिख री। भाभी, तू एक बात का जवाब दे मन्ने। मानूं ये सरकारी नौकरी लाणा लाग रहा, पर इसका मतलब यो कोनी अक इसके अंदर कमाण का भी जुनून कोनी। यो रोज धक्के खाए जा नौकरियां खातर, पर इसने मिल ना रही, क्योंकि टाइम ठीक कोन्या। टाइम ठीक आओगा तो नौकरी भी लागेगा। अर भाभी, भाई, एक बात का और जवाब दो। मान लो, जै सरकारी नौकरी आले कै ब्याह देते, वो दारू दप्पे पीता, रोज मारपीट करता, गाली गलौज करता, के फायदा था? यो ना कमाता हो चाहे, पर इस गेल्यां सुख की दो रोटी तो खाऊं हूँ, राजी तो रहूं हूँ। और सुख शांति होनी चाहिए घर में, पीसा सब किमे ना होता भाभी। प्रिया। कुछ भी हो देख बेबे। ना। हम तो एक बात जाणां हां, इन्ने झूठ बोल के म्हारी गेल करया। अच्छा, गलत सै देख। ठीक सै, जब अपनी छोरी राजी है तो आपां ने के करना? अरे भाभी, मेरा भाई के सरकारी नौकरी लाग रहा है, तन्ने है किसी चीज की कमी, या बता। हमने ना बेरा था इस बात का, अक तन्ने बेरा है। और जब तू इस घर में राजी है, सारे सुख मिलण लाग रहे हैं, तो हम क्यों लेके जावांगे तन्ने? भाभी, मन्ने तेरे तै बताई ना, अक मन्ने शुरू का बेरा था इस बात का, पर मन्ने जानबूझ के ना बताई किसे तै भी। मैं नू सोची कदे शर्मिंदा ना हो जा, कदे और किमे गलत सोच जा। ठीक है, कम तै कम ये काम धंधा देख तो रहे हैं और मिल भी जागी नौकरी। बेटी, इसी समझदार बहू तो है ना, जब नौकरी लाग रहा होंदा ना, तो भी ना मिला। तो न्याल हो तो बेटा। नौकरी पे था मौसी यो। अर प्रिया एक खुश है, तो कोई बात कोनी है। अर बेटा, मैं उस दिन कहूँ थी किमे काम कर ले, तन्ने पीसे दे दूंगी, पर तू भी नू बोल्या ना, नौकरी करूंगा माँ मैं। अर कर ले बेटा, काम कोए छोटा बड्डा ना होंदा, काम तो काम हो सै। अपना खुद कर लेंगे। हमारी प्रिया के भाग भतेरे अच्छे हैं, लाग जाएंगे नौकरी भी। हाँ सविता।